भागबा ये आ नो है। ओ तो हिंदी आयो कोनी? हिंदी हमके ठा नी, आया ही कोनी। म्हारे भाई काल फेरे वो मैं बकरी बताया था। ओ, तो हमके कने आवे जिन मारी मेली है, गेटिया है तो खासे मोटा मोटा हमने है ना, हिंदी आवे तो बताओ। तो बगड़ा बकरी। आवड़ी है गेटिया बकरिया। लड़े घणा बड़ा। हाँ। रख मेलो जो कोई बेटा ढोड़े ने, मुँह बड़े ना के। ये दिनो दापो। दिनो भाई ये गुना है, गात हम क्या आई? हाँ। ना, हमारा को ठीक वेतन। हम तो दूजो ना पर धंधो होइए। हाँ, खेती में तो हमने ढाणी में आई। घर वाले रो खेती आलो, न हमें हुआ ही आले रो हमने बे साड़ना। कितनी हुई बाजरी? बाजरी घणी हुई, 10-12 बोरी हुई। घणी हुई। कंटोल? कंटोल हो गया, सात बोरी मोट। 5 किला हो गया भाई रे, मूंग न 30 किला गार। जमानो ठीक है वो। और बाप ठीक है। थोड़ा हाजा राखे को। टाबर पढ़े है? टाबर तो स्कूल की। तो आज ठोक दी थी? वो तो उन्हें गी कोई अतई करने तो मग जाइए कर दे। हाय भाई, हार गी ना जो के अतई कर कर, फिर तो हमें बराड़ो हो जड़े तो की हाँ, को खादो ने हम करो के ढाणी खेती धंधो करनो पड़े। सही है। हमें तो हम फ्री हमें मार फ्री उड़े जो हाँ, नाट दिया थोड़ा मग तो सही है, मो अतई करियो। हाँ। हाँ, सही। ये काम रेवाड़ आई रही हमें। हाँ। घणा दिन है ना भाई, जोर की हो सको मारवा। तो आई बोली सोली हाथ आल दे, कोई हाथ को है, रोटी पड़ी मत। तो हमड़ो कने आओ कनी ढाणी आता, ये तो करो तो हमें तो है नहीं खाती रहा है, ये बराड़े रहा। आई टाबरो पई से स्कूल जे परा। पास आवे ने के पढ़ो के न भेड़िया ने बकरिया ने सारना पड़े। तो छुट्टी पड़े जिन ना आयु। बस आ बोल के नहीं आऊं। हाँ।